कुतः पिकाक ख्वपया ग्वसालय् ख्वपया भक्तपुर पार्टी भेन्यू जूगु छगू ज्याझ्वःया दथुइ हरिगोविन्द भूमिया नेपाल भाषाया चिबाखं मुना ईया किचलय् पिदन। वरिष्ठ आख्यानकार भाषा थुवाः मथुरा सायमिं उगु सफूया विमोचन यानादीगु खः। विमोचन ज्याझ्वलय् वय्कलं देशय् न्ह्यानाच्वंगु एकल भाषा नीतियात त्वःथलेत न्हापा थःगु भाषां खँ ल्हायेगु, थःगु भाषां च्वयेगु व ब्वनेगु निरन्तर रूपं अभ्यास याना च्वनेमाःगु खँ कनादिल। वय्कलं सुंक च्वन धाःसा झी झन ल्यूने लाइ धयादिसें थःथःगु भाषां सकसिनं कुतः यायेमाः धयादिल। प्रकाशकत ला ग्वाल्ल दइ, आः गुलि दु वसुया अप्वः दः वनी। यदि सफू जूसा, सफू न्यानाः स्वःसा, छाय् छकः जक द्याः, न्ह्याबलें ला द्यानाच्वने फइ मखु। अज्याःगु स्थिति जूगु निंतिं झी खास यानाः थुकी सरकारं च्यूताः तइ मखु। सरकारं ला गुलि नं सहुलियत बियाच्वनाच्वंगु दु थःगु भाषा। नेपाली भाषा खस भाषायात बियाच्वंगु दु, उकिया लागि लखौं लखौं दानं खर्च यानाच्वनाच्वंगु दु। नेपाल भाषाया लागि धकाः सफू पिकायेत एकेडेमी उकें थुकें छुं यानाच्वनाच्वंगु थिसिलाःगु अज्याःगु छुं पलाः ला ल्ह्वंगु मखु, तर मरु धाये मखु। काठमाडौं नगरपालिकां थौंकन्हय् गुगु चाहिँ नेपाल भाषा नं स्कुलय् स्कुलय् ब्वंके माल, थ्वयात अनिवार्य याये माल धकाः न्ह्यचिलाः न्ह्याः वइच्वनाच्वंगु दु। व बांलाःगु ज्या खः। अज्याःगु हे बांलाःगु ज्या याइपिन्त भ्वायेगु, थः नं सरिक जुइगु नेवाःतय्सं स्वयेमाः। कुतः पिकाकया कजि विमल ताम्राकारया सभापतित्वय् जूगु विमोचन ज्याझ्वलय् प्राज्ञ ध्रुव मधिकर्मीं उगु सफूया समीक्षा यानादिसें मनूतय्के कमजोरी दयाच्वनी, तर उकियात न्हंकेगु निंतिं च्वमि साहित्यकारतय्सं लँ क्यना बीमाःगु खँ कुलादिल। थौंया थ्व सफूया च्वमि हरिगोविन्द, यद्यपि हरिगोविन्द नं छगू प्रकारं ज्याथ अवस्थाय् छम्ह अद्वैत खः। खःसां तबि नं छम्ह च्वमिया रूपय् वय्कःया छगू न्हू रूप खः। लगभग ख्वपय् 33-34 सालपाखे हे निसें नापलाः मपाःसा, उबलय् ज्ञानज्योति, ज्ञानज्योति पुस्तकालय, जिमिसं श्यामबासा, पूर्ण, मुनंकर्मी, हरेन्द्र भूमि, मेपिं यक्व पासापिं दु। छगू उबलय् छगू चेतना, नकतिनि नकतिनि छगू प्रकारं न्हूजः दु अवस्थाया सन्दर्भय् न्हूपिं च्वमित वइच्वंगु अवस्थाया उबलय् जिं च्वयाच्वंम्ह व्यक्ति खः हरिगोविन्द भूमि। तर उबलय् छगू प्रकारं कच्चा उमेर जूगुलिं उबलय् केही समय तक छुं ई तक ला वय्कलं च्वयादिल। तर लिपा छगू पारिवारिक कारण, सामाजिक दायित्व निर्वाह यायेगु कारणं थ्व लेखनत निरन्तरता बी मफुत। तर अय्जूसां तबि छगू प्रकारं यक्व लिपा जूसां नं हाकनं थ्व सामाजिक सञ्जालया प्रभावं, पासापिनि झीथाय् ख्वपय् साहित्यिक जागरण न्हू प्रकारया संस्था दत, उकिया प्रभावं हाकनं हरिगोविन्द भूमि झीगु न्ह्यःने चिबाखं च्वमिया रूपय् दंगु दु। निबन्धकार व समालोचक पूर्ण ताम्राकारं नेवाः आन्दोलनया प्रभावं नं आपालं च्वमि लेखकत तयार जुयाच्वंगु खँ कनादिसें साहित्य सिर्जना ताःई तक भाषा म्वानाच्वनेगु खँ कनादिल। चिबाखं च्वमि श्याम आशां नं भिन्तुना न्वचु बियादीगु ज्याझ्वलय् च्वमि हरिगोविन्द भूमि असमानता नांगु विमोचित सफूपाखें छगू बाखं न्यंकादिल। सरकारं वयात लसः हनाः नापं सिरपाः बियाः कदर याइ। हाकु व्यापार व्यवसाय सञ्चालन यानाः मजदुरतय्त ज्या बी, सरकारयात माःकथं कर नं पुलाच्वनी। ज्याझ्वलय् लुँध्वाखा स्वलापौया प्रकाशक विष्णु केशरी ताम्राकारं लसकुस यानादीगु खःसा विमोचन समारोह मय्जु हसना लवजुं न्ह्याकादीगु खः।